ज्वजलपा। भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वनादीम्ह छित चपाःछेँय् लसकुस यानाच्वना, जि शकुन्तला। नेपाः देय्‌या कला, संस्कृति, तजिलजि, भाषा, साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे ल्यंकातयेगु, म्वाकातयेगु नापं च्वछायेगु अभिभारा नं झीगु हे खः। थ्व हे आजुयात पूवंकेगु निंतिं न्ह्याःगु छगू पलाः खः ज्याझ्वः चपाःछेँ। चपाःछेँ न्हापाया ब्वसः थन च्वनाः चाहिँ छम्ह विशेष पाहां नाप चाहिँ खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः छिसं स्वयाच्वनादीगु हे खः। तर थौंयागु ब्वसः भतिचा ब्यागलंया ज्याझ्वः चाहिँ छिसं स्वयादी फइ। गथे कि थौं जि चपाःछेँय् च्वनाः खँल्हाबल्हा मयासें चपाःछेँ पिने वनाः छगू साहित्यिक संस्थां याःगु ज्याझ्वः चाहिँ न्ह्यब्वयेगु जुइ। गथे कि ख्वप देशय् पलिस्था जुयाच्वंगु साहित्य उत्थानया निंतिं ज्या सनाच्वंगु छगू संस्था याताजः नेपाल भाषा साहित्य दबू। थुगु संस्थाया स्थापना नेपाल सम्बत 1127 सव्रत शाक्य, विमल ताम्राकार व कृष्ण भक्त बोडेपाखें जूगु खः। ख्वपय् गुलि नं संस्थात, साहित्यिक संस्थात पलिस्था जुयाच्वंगु दु। इमिसं चाहिँ दच्छि छकः जक ज्याझ्वः यानाच्वंगु इलय् दच्छि निकः स्वकः साहित्यिक ज्याझ्वः यायेमाः धकाः थुगु संस्थाया स्थापना जूगु खः। याताजः धाइबलय् चाहिँ, याताजःयापट्टि अर्थ धायेबलय् चाहिँ दच्छिनं लुयावःगु निभाः धकाः चाहिँ ध्वाथुइके फइ। अले थुगु संस्थापाखें चाहिँ 22 कः तक नं साहित्यिक ज्याझ्वःत न्ह्यायेधुंकूगु दु। बृहत् हाइकु व चिबाखंया गोष्ठी नं थुगु संस्थापाखें जुइधुंकूगु दु धाःसा थुगु संस्थापाखें कुतः आशा विश्व कुमारी सिरपाः नं निस्वनातःगु दु। अले दच्छि छकः चाहिँ थुगु संस्थापाखें छम्ह चिबाखं च्वमियात नं सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वः नं जुयाच्वंगु दु धाःसा वंगु शनिबार गथे कि नेपाल सम्बत 1141 चिल्लागा खष्ठी खुन्हु चाहिँ झी प्रगतिशील चिबाखं च्वमि श्याम आशापाखें च्वःगु चिबाखं मुना जलय् जि सफूया चिकी फ्यने ज्याझ्वः जूगु दु। गुगु सफूया चिकी फ्यने ज्याझ्वः वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानया ल्हातं जूगु खः धाःसा गुगु सफूया समीक्षा पूर्ण ताम्राकारजुं यानादीगु खः। अले थ्व हे सफूया उलि ज्याझ्वःया लु चाहिँ थौं झीगु ज्याझ्वलय् न्ह्यब्वयेगु जुइ। थौंयागु ज्याझ्वलय् सफू चिकी फ्यने ज्याझ्वःया लु न्ह्यब्वयेगुलिसे न्ह्यः सफू च्वयादीम्ह, जलय् जि सफू च्वयादीम्ह चिबाखंमिया बचा हाकःगु म्हसीका बियाच्वना। गथे कि वय्कःयागु श्याम आशायागु जन्म नेपाल सम्बत 1075 थिंलाथ्व तृतीया खुन्हु जूगु खः धाःसा वय्कः च्वनेगु थाय्‌बाय् धइगु बालाख त्वाः ख्वपय् खः। अले वय्कःपाखें चाहिँ चिबाखं सफू चाहिँ खुगू पिदने धुंकूगु धाःसा मेमेगु भाषा जस्तै खस भाषापाखें नं वय्कलं सफू च्वयादी धुंकूगु दु। अले वय्कः चाहिँ याताजः नेपाल भाषा साहित्य श्याम विश्व सिरपाःया हामा भाजु नं जुयादी। अले वय्कलं पिकनादीगु सफू थ्व हे खः। अले थ्व हे सफूया चिकी फ्यने ज्याझ्वलय् आः झी वनेगु जुइ। झासँ थ्व लु स्वये। ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। याताजः नेपाल भाषा साहित्य दबूया ग्वसालय् नेपाल सम्बत 1141 चिल्लागा षष्ठी, विक्रम सम्बत 2077 चैत 21 गते थौं शनिबार न्हिनिसिया 2 बजे जुइत्यंगु दु। ग्वसालय् थुगु भक्तपुर पार्टी फ्यनेगु श्री विनायक कपाली न्ह्यायेत्यंगु थुगु सफू उलेज्या ज्याझ्वः नापं चिबाखं ब्वने ज्यासः थीथी थासं ग्वसाः खलःया ब्वनाकथं झायादीपिं नुगः क्वसाःपिं हनेबहःपिं साहित्यकार भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वः न्ह्याकामि जि शकुन्तलायापाखें दुनुगलंनिसें लसकुस नापं हनाबना यानाच्वना। थुगु ज्याझ्वः झःझः धाय्क न्ह्याकेगु निंतिं, सुथांलाक न्ह्याकेगु निंतिं थौंयागु थुगु ज्याझ्वःया सभानायः कथं थाय् नालादीत थुगु याताजः नेपाल भाषा साहित्य दबूया नायः भाजु सौरभ शाक्यजुयात सभानायःया थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे थुगु ज्याझ्वःयात झःझः धाय्केगु निंतिं, शोभायमान यायेगु निंतिं, थुगु ज्याझ्वःयात अझ सुथांलाक न्ह्याकेत तिबः बीगु निंतिं सकसितं नं हःपाः बीगु निंतिं मू पाहां कथं थाय् नालादीत वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानजुयात विशेष इनाप यानाच्वना। दुनुगलंनिसें जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे पाहांकथं थाय् नालादीत थन गुलि नं बाखं ब्वनीगु खः। व बाखंयात समीक्षा यानादीम्ह समीक्षक भाजु पुष्पराज राजकर्णिकारजुयात नं थाय् नालादीत इनाप यानाच्वना। दबुलिइ झायाः पाहांया थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। वय्कः मथ्यंनि, वय्कः झाये धुंकाः हाकनं वय्कःयात दबुलिइ सःताः थाय् नालेगु ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। अथे हे समीक्षकया भूमिका निर्वाह यानादीम्ह हनेबहःम्ह भाजु पूर्ण ताम्राकारजुयात नं दबुलिइ झायाः पाहांया थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। हजुर, जिं न्हाचः धयाथें थौं छगू सफूया चिकी फ्यनी ज्याझ्वः धकाः थन ब्यानरय् नं खने दयाच्वंगु हे दु, छिसं स्वये फुगु हे जुइ। अथे जुयाः जलय् जि नांया चिनाखँ च्वमि भाजु श्याम आशाजुयात नं दबुलिइ झायाः थाय् नालादीत इनाप यानाच्वना। अथे हे वय्कलं च्वयादीगु गु सफू दु, चिबाखंया सफू, झीगु न्ह्यःने तक, झीगु ल्हातय् तक थ्यंकेगु निंतिं प्रकाशनया जिम्मा कःघायादीम्ह विमल ताम्राकारजु, वय्कःयागु प्रकाशन गृह खः, कुतः पिकाक, वय्कःयात नं दबुलिइ झायाः थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे ग्वसाःखलःया इनाप कथं, ब्वना कथं थीथी थासं नुगः क्वसाय्काः थन झायादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त, साहित्यकार भाजु मय्जुपिन्त थःगु हे थासय् थाय् नालादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। दबुलिइ थाय् नालाः आसन ग्रहण यानाच्वनादीपिं सकल पाहां भाजु, नायः भाजु व मू पाहां भाजुयात स्वांमा क्वखाकाः हनाबना यानादीत ग्वसाःखलःपाखें दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। ग्वसाःखलःया पासापिन्त दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। थन न्ह्यःने दबुलिइ स्वां क्वखाय्काः च्वनादीम्ह मय्जु श्याम विश्व सिरपाःया दाता मय्जु नं जुयादी। वय्कः विष्णु कुमारी कायस्थ जुयादी। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। झीगु ज्याझ्वः न्ह्याकेगु ई जुइ धुंकूगु दु। अले औपचारिक रूपं ज्याझ्वः उलेज्या यानादीगु निंतिं मू पाहां वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानजुयात त्वाःदेवाके मत च्याकादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। औपचारिक रूपं थौंयागु सफू चीके फ्यने ज्याझ्वःया उलेज्या जुइ धुंकूगु दु। थुधुंकाः ग्वसाःखलःया ब्वनाकथं झायादीपिं सकल हनेबहःपिं साहित्यकारपिन्त लसकुसु न्वचु तयादीत, लसकुसु यानादीत थुगु संस्थाया याताजःया दुजः साहित्यकार भाजु कृष्णभक्त बोडीजुयात दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। ज्वजलपा। याताजःया ग्वसालय् थौं जुयाच्वंगु थ्व, हजुर? याताजःया ग्वसालय् थौं जुयाच्वंगु थ्व श्याम आशा, वरिष्ठ चिबाखं च्वमि श्याम आशाया चिबाखं सफू विमोचन व चिबाखं मुंज्याया मुंज्या नायः जुयादीम्ह नापं याताजःया छम्ह दुजः व थौंया मुंज्या नायः पासा सरोज शाक्यजु नापं नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् वरिष्ठ कवि नापनापं याताजःया छम्ह हामाः थौं आधुनिक कविता ख्यलय्, नेपाल भाषाया आधुनिक कविता ख्यलय् तसकं नांजाःम्ह झी प्रगतिवादी साहित्य ख्यलय् थौंयागु थ्व झीसं न्ह्यथने बहःम्ह झीत थौं थां तक थ्यंकेया लागि गु झीसं तन मन धन बियाः याताजःया निंतिं तसकं ग्वाहालि यानादीम्ह योगेन दाइ त झीसं मू पाहां कथं थाने दयाः जिगु याताजः तसकं चाहिँ आभारी व लय्ताया। अले थौंयागु थ्व श्याम दाइयागु चिखि फ्यनेगु ज्याझ्वःखय् गु सफूयात कुसांकुति कुलेगु ज्याखय् पूर्णकाजी ताम्राकार प्रगतिवादी साहित्य ख्यलय् छम्ह ज्वःमदुगु समीक्षक जुयादी पूर्णकाजी ताम्राकारजुं गु जिमित जिमिगु ब्वनाखय् वय्कलं नाइ म्हदसें झायाः थां तक झायाः वय्कलं गु ग्वाहालि यानादिल, वय्कःयात नं जिमिसं लसकुस यासें वय्कःयात सुभाय् बियाच्वना। नापनापं थौंयागु थ्व चिबाखं मुंज्याखय् 31म्ह चिबाखं च्वमिपिन्सं गु चिबाखं ब्वंदी, अले वय्कःयात समीक्षा यानादी प्रगतिवादी चिबाखं च्वमि नापनापं कवि पुष्पराज राजकर्णिकार, डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, वय्कः नं थ्यंकः झाइतिनि, वय्कलं समीक्षा यानादी, वय्कःयात नं लसकुस यासें, अले गु थौंयागु थ्व चिबाखं सफू कुतः पिकाः कयागु पिथना कथं थौं झीसं न्ह्यब्वयेगु ज्या जुइ। वय्कः कुतः पिकाः खः विमल ताम्राकारजु। सकसित नापनापं छिकपिं याताजःया ब्वनाखय् झायादीपिं साहित्यकार, कवि, चिबाखं च्वमि, बाखं च्वमि, नापनापं भाषा घेमिपिन्त थ्व ज्याझ्वःखय् लिमलाःगु थौं ज्याझ्वःत नं यक्व ल्वाःगु दु। छिकपिं झायादिल। याताजःया निरन्तर ज्याझ्वः, वर्षेनी प्यंगू ज्याझ्वः यायेमाःगु ज्याझ्वः खः। व ज्याझ्वःस जिमिसं वर्षेनी श्याम विश्व सिरपाः गुगु थ्व कोभिड-19या खँ गुगु थ्व बीमखंगु खः। नेपाल संवत् 1140 दँयागु नापनापं नेपाल संवत् 1140 दँ व नेपाल संवत् 1141 दँयागु निदँयागु छकलं तुं बीगु जिमिसं ग्वसाः याना। अले 40 दँयागु, 1140 दँयागु व 41 दँयागु लिपातय् बीगु ज्या जुइ। अथे जुयाः छिकपिन्त थ्व खँ ब्याकागु जुल। थ्व लिपातय् जुइ। 40 दँ, थ्व दासी तक जिमिसं ज्याझ्वः याये मखन। थ्व खँ न्ह्यब्वंसे जिं अप्वः धायेच्वने बटे मखु। झीगु ज्याझ्वः ताहाइपट्टि मखु, थुलि धासें छिकपिं ज्याझ्वःखय् झायादिल। छिकपिन्त चाहिँ दुनुगलंनिसें यातायातं लसकुस यासें, ज्याझ्वः क्वमचातले छिकपिं च्वंदी, ज्याझ्वः सुथां लाक न्ह्याकेत ग्वाहालि यानादी धायेगु जिं चाहिँ मनंतुसें यक्व यक्व छिकपिन्त चाहिँ लसकुस यासें लसकुस, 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 सुभाय्। हजुर, साहित्यकार भाजु कृष्ण भक्त बोडीजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। गु लसकुस न्वचु वय्कलं बियादीगु दु। हाकनं जिगु पाखें नं सकसित हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः झी मू ज्याझ्वःपाखे दुहां वनेगु जुइ। थौंयागु न्हापांगु ब्वया मू ज्याझ्वः धइगु हे सफू चिकी फ्यने ज्याझ्वः खः। गु झी श्याम आसांजु झी बाखं च्वयादीगु खः। थन ब्यानरय् नं नां दु, जलय् जुइ सफूया उलेज्या आः झी दुहां वनेत्यनागु खः। उकिया निंतिं मू पाहां भाजु वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानजुयात इनाप यासें वय्कःया ल्हातय् सफू थ्यंकाः ग्वाहालि यानादीत नं जिं इनाप यानाच्वना। हजुर, च्वमि भाजुयात वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानजुया ल्हातय् सफू लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थौं धात्थें हे छगू सफूया चिकी फ्यने ज्या जुयाच्वंगु दु। झीसं खने नं फु, छाय्धाःसा छगू पुथु म्हिचाय् दुने चाहिँ व सफू दु। व सफूया म्हिचा चाय्काः चाहिँ सफूयात उलेज्या जुइत्यंगु जुल। वय्कलं कभर ब्वयाच्वनादीगु दु। नकतिनि उलेज्या जूगु सफू, विमोचित सफूयात चाहिँ दबुलिइ च्वनादीपिं सकल पाहांपिन्त इनादीत नं च्वमि भाजुयात इनाप यानाच्वना। अथे हे थन झायादीपिं सकल साहित्यकार भाजु मय्जुपिन्त नं छगू छगू प्रति सफू इनादीत इनाप यानाच्वना। सफू इनादीगु निंतिं विश्वकुमारी कायस्थजुत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। थन झायादीपिं सकल हनेबहःपिं साहित्यकार भाजु मय्जुपिन्त छगू छगू प्रति सफू इनादीत इनाप यानाच्वना। सकसिगु ल्हातय् सफू थ्यने धुंकाः सफू छु खः, गय् खः, सफू दुने छु छु दु खः धकाः सीकेगु निंतिं चाहिँ समालोचन यानादीम्ह भाजु पूर्ण ताम्राकारजुपाखें वय्कःया बचाहाकःगु न्वचु न्यनेगु जुइ। सफू दक्वसिया ल्हातय् थ्यन ला? थ्व धुंकाः सफू ल्हातय् थ्यंगु खःसा सफुती दुने चाहिँ गज्याः गज्याःगु बाखं दु धइगु जिज्ञासा दयेफु। व हे जुयाः छगू दसुया निंतिं चाहिँ चिबाखं च्वमि, नांजाःम्ह चिबाखं च्वमि, वरिष्ठ चिबाखं च्वमि श्याम आशाजुपाखें जलय् जुइ चिबाखं मुनापाखें हे छपु चिबाखं थन ब्वयेत्यना। वय्कःयात चिबाखं वाचनया निंतिं थन झायादीत नं इनाप यानाच्वना। याताझ्वः व जिगु पाखें नं छिकपिन्त ब्वनाः लसकुस याये दयाः जि हानं छकः लय्ताः। जिं चिबाखं द तसकं यःगु विषय मध्ये, साहित्यिक विधा मध्ये द दकलय् यःगु चिबाखं विधा खः। उकिं जिं चिबाखं इलय् ब्यलय् च्वयाः इलय् ब्यलय् पिथनाः, अले चिबाखं च्वमितय्त हःपाः बीकथं जिं श्याम विश्व सिरपाः नं स्वना। व सिरपाः नं आः याकनं मेगु ज्याझ्वलय् पिदनी। अले निगू दँया सिरपाः छकलं तुं बी बिचाः यानाच्वना। थौंकन्हय् याये धकाः धयागु याये मफुत, थ्व लकडाउनया कारणं। हानं मेगु छुं अज्याः समस्या मवल धाःसा छिकपिनि न्ह्यःने चिबाखंया सिरपाः याकनं घोषणा नं जुइ। अले सफू च्वया मदीपिं, सफू पिमदंपिं, अले पिदनाः नं हानं दिनाच्वने धुंपिन्त नं जिं चिबाखं च्वयाः नेपाल भाषाय् चिबाखंया दबू याकनं दय्‌के फयेमा, चिबाखं साहित्य बल्लाकेमा, बल्लाकेत सकसियां ग्वाहालि दइ धकाः जिं चिबाखं च्वयेत इनाप नं यानाच्वना। सकसितं जिं चिबाखं च्वयादिसँ इनाप नं यानाच्वना। खँ ताहाकये मखुत, आः जिं थ्व हे जिगु आः नकतिनि चिके फ्यंगु किताबं छपु बाखं ब्वने। बाखंया छ्यं खः ल्वापु खिचात। थ्व बाखं थनिं लत्यानिला न्ह्यःया सन्दर्भय् च्वइगु बाखं खः। आःया ई सायद थ्व फपुले धुंकू जुइ फु, अथवा मजुइ नं फु, तर लछि लत्या न्ह्यःया बाखं खः थ्व। बाखंया छ्यं खः ल्वापु खिचात। निखें निथ्वः खिचातय्‌सं उनाच्वन, उनाच्वन, सबुच्चा झिंजांमिजां दं सर्गतय् खिउँलं राज यानाच्वन। निखें निथ्वः खिचातय्‌सं उनाच्वन, सबुच्चा झिंजांमिजां दं सर्गतय् खिउँलं राज यानाच्वन। खय्‌त ला निथ्वः खिचातय् सलं जि न्ह्यः वय्‌के थाकुयाच्वन। खय्‌त ला व निथ्वः खिचातय् सलं जि न्ह्यः वय्‌के थाकुयाच्वन। जि न्ह्यः वःसां मवःसां इमित छु मतलब? जि न्ह्यः वःसां मवःसां इमित छु मतलब? सः तसः यानाः हालेत इमिके गनं जक सः वल? सः तसः यानाः हालेत इमिके गनं जक बः वल? जितः आः ला खिचातय्‌गु सः नं इमिगु हे खः ला मखु ला धया थें च्वनाच्वन। जितः ला आः ला व खिचातय्‌गु सः नं इमिगु हे खः ला मखु ला धया थें च्वनाच्वन। थपाय्‌च्वः इपिं उनाच्वन कि इमिगु सलं जि व जिथयापिनिगु न्ह्यः वय्‌के थाकुल। इमित महाय्‌केगु गथे यानाः जिं बिचाः यानाः जिं लुइके मफुत। बिचाः यायां सुथया तुइजा लुयावल। ल्वापु खिचात आः तक हाःगु द्यूगु मवःनि, हालां च्वन, हालां च्वन, जिगु न्ह्यः चीकां च्वन। सुभाय्। वय्‌कलं जलय् जि सफूया पेज नम्बर 28 य् दुगु 28 नम्बरया बाखं वाचन यानादीगु खः, ल्वापु खिचात। थ्व ला छगू दसु जक खः। अझ नं यक्व बाखं थ्व सफुती दुने ल्यं दनि। व छिकपिन्सं ब्वनाः वय्‌कःयात सल्लाह सुझाव बीमाःगु थासय् बियादी धकाः भलसा कयाच्वना। थ्व सफू ला झीसं ब्वने ल्यं दनिगु हे जुल, तर थ्व सफू गज्याःगु सफू खः धकाः झीगु ल्हातय् थ्यंकेगु न्ह्यः समीक्षकपाखें समीक्षा जूगु जुयाः थ्व सफूया बारे छुं खँ सीकेगु निंतिं समीक्षक भाजु पूर्ण ताम्राकारजुयात जि थन ब्वनाच्वना। वय्‌कःपाखें थ्व सफू गज्याःगु सफू खः, थ्व सफूया दुने छु छु दु धकाः भचा हाकलं न्यने। दकलय् न्हापां थन झायादीपिं, अले डायसय् दुम्ह पति, दकलय् हनेबहःम्ह प्रगतिवादी आधुनिक कवि योगेन्द्र प्रधानजु, अले यातःजःया नायः सौरभ शाक्यजु, अले श्याम आशा, चिबाखंमि श्याम आशाजु, अले कुतः पिकाकःया संयोजक विमल ताम्राकारजु, अले थन झायादीपिं छिं चिबाखं च्वमिपिं, कविपिं, साहित्यिक यःमिपिं फुक्कसित जिगु हानं छकः ज्वजलपा। थन जि च्वनाबलय् छगू छु धायेत मास्ति वल धाःसा, थ्व ख्वप धकाः धइगु पति गु देय् खः, थ्व चिबाखंया उर्वरा भूमि खः ला धयाथें च्वनावल। नकतिनि झी चिबाखंमि श्याम आशाजुं धयादिल, खला वय्‌कलं चाहिँ चिनाखँ च्वयाः थ्व साहित्य ख्यलय् झायादीगु पति खः। झन्डै 45 दँ, 43 दँ तिनि चिबाखं पिदनाः चाहिँ वय्‌कलं थ्व साहित्य ख्यलय् झायादीगु पति खः। अनं लिपा वय्‌कलं चाहिँ चिबाखं सफू पिकयादिल, ल्ह्वंगु ल्हाः धकाः धइगु पति। थ्व चाहिँ थौंसिया झन्डै 40 दँ तिनि न्ह्यःया पति खँ खः। उबलय् ल्ह्वंगु ल्हाः पिदंबलय् चिबाखं च्वमिपिं धायेगु पति खःसा थ्व प्रतिष्ठा ल्याःखायेत नं मगाः थें च्वं। अले चिबाखंया चाहिँ गु थ्व इतिहास पिकंनिबलय् झी भूषण प्रसाद श्रेष्ठ, चिबाखंया भूषण प्रसाद श्रेष्ठ धुंकाः पिलु वंम्ह श्याम आशाया खने दु। अले वय्कलं चाहिँ नकतिनि धयादी धुंकल कि जिं चाहिँ चिबाखंया विकासया लागि जिं चाहिँ सिरपाः नं चाहिँ ब्यूगु दु धकाः धयादिल। अन दकलय् न्हापां थ्व ख्वप देय् चाहिँ चिबाखंया उर्वरा भूमि धकाः जिं छाय् धयाच्वना धाःसा, दकलय् न्हापां झी गोविन्दमान श्रेष्ठ थौंकन्हय् थन मझाः थें च्वं, झाःगु दु। गोविन्दमान श्रेष्ठजुं आस्थाया सिपाइँत सफू पिकयादिल। तसकं हे उत्कृष्ट सफू खः। अले व हे सफुतिं चाहिँ सिरपाः नं कयादिल। अनं लिपा चाहिँ झी थौंकन्हय् तिनि या अखुन्हु तिनि झी विराट नेपाल साहित्य सम्मेलन गुथिया नायः महेन्द्र गोपाल कर्माचार्यं नं सिरपाः कयादिल। अनं वयां न्ह्यः झी नरेश अमात्यजुइत नं थ्व हे दबुलिं वय्कःयात चिबाखंया रूपं चाहिँ वय्कःयात सिरपाः बियादिल। अले नकतिनि वय्कलं धयादिल, श्याम आशाजुं चिबाखं छिकपिन्सं च्वयादिसँ धकाः वय्कलं ग्वःगु धयादिल। व कथं चाहिँ जिं स्वयेबलय् थ्व चाहिँ झी ख्वप देय्‌या थ्व भूमि चिबाखंया चाहिँ उर्वरा भूमि थें दत। अले वय्कलं ल्ह्वंगु ल्हाः चाहिँ पिकयादिल, 140 दँ ति न्ह्यः। गुगु इलय् जिं नकतिनि धायेधुन कि उबलय् चाहिँ छु धाःसा छगू चिबाखं च्वइपिं ल्हातं ल्याः खायेत मगाः। वकथं चाहिँ वय्कः न्याम्हम्ह चिबाखंमि च्वमि जुल। तर थौं वयाः थ्व साहित्य ख्यलय् छगू चाहिँ रहर हे वयाच्वंगु दु। सायद जिं स्वयेबलय् हाइकु धुंकाः, हाइकु विधा धुंकाः दकलय् मध्ये सलंफलं ब्वनाच्वंगु या विकास जुयाच्वंगु विधा हे चाहिँ जिं स्वयेबलय् चिबाखं च्वमि थें, चिबाखं विधा थें च्वं। सायद जिं स्वयेबलय् थ्व चिबाखं च्वइपिं 100 मयाक सायद चाहिँ दु थें च्वं। सायद थौं हे नं थन चिबाखं चाहिँ ब्वनीपिं जक हे 30म्ह मयाक दु। व कथं चाहिँ चिबाखं हाइकु धुंकाः लिपा अप्वः च्वइपिं चिबाखं च्वइपिं हे दु थें दत। अले अप्वः चिबाखं ब्वनीबलय्, अप्वः चिबाखं सफू ब्वनीबलय् या पत्रिका पिहां वयाच्वंगु चिबाखं ब्वनीबलय् अप्वःस्यां छु थुइकू थें जुल धाःसा, भचा चिहाकःगुपट्टि जुइसातं चिबाखं धकाः चाहिँ धायेगु यानाच्वंगु दु। तर वास्तवय् व जिं स्वयेबलय् अथे थें मच्वं। चिहाकः जुइसातं हे व चिबाखं चाहिँ जुइ थें मताः। चिबाखंया धकाःया छु धकाःयापट्टि खँ विभिन्न चाहिँ मनूतय्सं, विभिन्न चाहिँ साहित्यकारपिन्सं थःथःगु चाहिँ डेफिनेसन वा परिभाषा चाहिँ बियाच्वंगु दु। उकी मध्ये थ्व 50 गूनिसें 250 शब्दं जाःगुपट्टि बाखंयात जक चिबाखं धाये ल्वः धकाः नं खँ वयाच्वंगु दु। अथे छम्ह विदेशी पश्चिमी चाहिँ साहित्यकारं 1 मिनेटं, 1 मिनेटं चाहिँ बाखं क्वचाइगु बाखं जक चिबाखं धकाः नं धयाच्वंगु दु। उकथं स्वयेबलय् थौं चाहिँ झी श्याम आशाजुयागु जलय् जि चाहिँ सफू पिदन। व चिबाखनय् 46 पु चिबाखं दु। अले 46 पु चिबाखनय् व आकारगत रूपं हाकःया हिसाबं व दक्वं चाहिँ जिं स्वयेबलय् चिबाखं हे धायेमाः थें दत। अले उकी 46 पुगु बाखं दु, खला वय्कलं उकी च्वयातःगु दु कि 46 पु बाखं, निपु स्वपु बाखं जक थौं स्वयाः 3 दँ ति न्ह्यःया बाखं दु। मेगु दक्वं थ्व कोरोना पिरियडया, कोरोनाया गु अवधि खः, व अवधिया हे बाखं वय्कलं च्वयादीगु दु। कोरोनाया चाहिँ अवधित वय्कलं बांलाक छ्यलादीगु दु। झीगु नेपाल साहित्य ख्यलय् छगू चाहिँ न्हूगु चिबाखं साहित्यय् छगू चाहिँ न्हूपट्टि स्वां चाहिँ वय्कलं ह्वाइकादिल। उकथं नं वय्कःयात चाहिँ जिं चाहिँ बधाई बियाच्वना। अले आः तक वय्कःया न्यागू चिबाखं पिदने धुंकल। न्यागू चिबाखंया दक्वं यायेबलय् 107 पु, 137 वटा चिबाखं चाहिँ पिदने धुंकूगु दु। अले वया बाहेक 10 पु चाहिँ बाखं वय्कःया पिदंगु दु। थ्व कथं धायेपट्टि खःसा नेपाल भाषा साहित्यय् दकलय् मध्ये अप्वः चिबाखं च्वयाः पिकयादीम्ह पति श्याम आशा थें दःता। सायद थुलि चिबाखं च्वइपिं नेपाली भाषाय् नं सायद चाहिँ म्हो हे जुइ फु थें दःता। अले वय्कःयागु चाहिँ थ्व चिबाखनय् आकारगत रूप वा चिहाकःयागु हिसाबं चाहिँ जिं चाहिँ छाय् चाहिँ थ्व ज्वलय् जिं चिबाखं धयाच्वना धाःसा, वय्कःयागु चाहिँ बाखनय् 36 गः निसें 106 गः, खुइगु, 160 खँग्वः जक, खँग्वलं वय्कलं चिबाखं चाहिँ च्वयातःगु दु। अले व नं चाहिँ स्वयाःसा एकदम चाहिँ स्पष्ट, सरल भाय् चाहिँ वय्कलं च्वयातःगु दु। व कथं चाहिँ स्वयाःसा थ्व ज्वलय् जि चाहिँ चिबाखं धायेमाः थें दःता, खः धकाः जिं बिचाः यानाच्वना धया। अले थुकी चाहिँ गु थ्व 46पु, 46पु, 47पु चाहिँ बाखं दु। व बाखनय् हरेक बाखनय् चाहिँ छगू छगू समस्या दु। व समस्या धात्थें धायेपति खःसा छगू थौंकन्हय्यागु मनूतय्गु, आम मनूतय्गु, आम जनतायागु समस्या थें जिं ताय्का च्वना। व समस्यात हरेक छपु छपु बाखनय् वय्कलं चाहिँ चित्रण यानाब्यूगु दु, प्रस्तुत यानाब्यूगु दु। अले अप्वः यानाः थ्व बाखनय् चाहिँ थ्व राजनीतिक चाहिँ गु विसंगति दु या विकृति दु, उइत वय्कलं एकदमै तसकं चाहिँ प्रहार चाहिँ वय्कलं यानादीगु दु। गथे कि छौं मन्त्री चाहिँ जुइगु लागि शिक्षा नं म्वाः, मेगु छुं हे म्वाः, खालि फताहा जुइपति तालिम जक कायेगु गाः धकाः धइपति चाहिँ वय्कलं तालिम नम्बर 1 य् वय्कलं च्वयादीगु दु। अथे वनाः थौंकन्हय्यागु देशयागु अवस्था धायेपति खःसा गु ठेकेदारत खः, विभिन्न ठेक्का या प्रोजेक्टयागु गु ठेक्का लाइ, व ठेक्का कय्किं दक्वं सत्तासीन मनूतय् चाकःलिं चाहिँ च्वंपिं मनूत जुयाच्वनी। गुम्हसिनं चाहिँ स्वयाःसा इपिं चाहिँ छम्ह जुवारी जुयाः चाहिँ इमिसं थःगु चाहिँ चरित्र चाहिँ क्यनाच्वनी। अज्याःगु बाखं नं थुकी दु। व कथं नं चाहिँ स्वयाःसा थ्व सत्तासीन मनूतय्त, अझ राजनेतातय्त थ्व सफुतिं चाहिँ एकदमै प्रहार चाहिँ यानातःगु दु। थ्व कथं चाहिँ थ्व बाखं सफूया बाखं चिबाखं मुना चाहिँ स्वयाःसा थ्व कथं विचार प्रधान चिबाखं थें जिं ताय्का च्वना। अझ ला धायेपति खःसा राजनीतिक विचार प्रधान रूपं चाहिँ थ्व बाखं थ्व सफूयात जिं चाहिँ कयाच्वना। अले मेगु चाहिँ छु धाःसा थ्व चिबाखनय् दकलय् दयेमाःगु विषय धकाः धइगु व्यंग्य, व्यंग्य चाहिँ दयेमाःपति विषय खः। आः थ्व गुलि नं चिबाखं धकाः पिहां वयाच्वंगु दु, व बाखनय् चाहिँ उलि व्यंग्य चाहिँ गुंगुलिं चाहिँ दु, गुंगुलिं चाहिँ मदु। व कथं थ्व ज्वलय् जि धकाः धाःगु गुपति थ्व चिबाखं मुना थौं चाहिँ पिदन, उकी एकदम व्यंग्यमय जू, व्यंग्य कथं चाहिँ एकदमै चाहिँ प्रहार यानातःगु दु। अनं वनाः थुकी चाहिँ छु धाःसा थ्व चिबाखं दुने गुलि नं बाखं दु, वास्तवय् श्याम आशाजुया छगू चाहिँ काल्पनिक बाखं खः वास्तवय्। खय्‌फु वय्‌कलं चाहिँ विभिन्न पत्रिकात ब्वन, व पत्रिका ब्वनाः नं वय्‌कलं चाहिँ छगू प्लट लुइकाः उकिं च्वयादिल जुइफु। तर अथे खःसां नं थ्व बाखनय् चाहिँ छु धाःसा जबरजस्तीपना गनं नं खने मदु। अनं व काल्पनिक बाखंयात वय्‌कलं चाहिँ स्वाभाविकताय्, छगू यथार्थताय् चाहिँ वय्‌कलं हिकादीगु दु। व कथं नं थ्व बाखं चाहिँ च्वमि जिं स्वयेबलय् थ्व सफल चाहिँ बाखं च्वमि कथं जिं चाहिँ कया। अले थ्व बाखं सफुती दकलय् दः यःताःगु बाखं खः ला दः, प्रत्येक बाखं दः यःताः। थ्व उकिगु मुख्य चाहिँ तयाः नं चाहिँ वय्‌कःया अभिव्यक्ति, वय्‌कःयागु विचार खः, व विचार चाहिँ दः चाहिँ तसकं यःताः। उकी मध्ये नं दकलय् तसकं दः चाहिँ नुगलय् थीगुपति बाखं धकाः धायेपति खःसा जुवारी खः। हाजु जिं धाये धुन कि चाहिँ थौंकन्हय् गुलि नं देशया ठेक्का पट्टा गुलि नं कयाच्वनीपिं व दक्व सत्तासीन मनूतय्, मन्त्रीतय्, प्रधानमन्त्रीया मनूत, इमिसं चाहिँ कयाच्वंगु दु। अज्याःपिं मनूत जुवारी जुयाः म्हिताच्वनी। अथे वनाः मेगु चाहिँ छगू बाखं तसकं यःताः बाखं धकाः धइगु अःखतं न्ह्याःगु ई खः। अःखतं न्ह्याःगु ई धकाः धइगु वय्‌कलं चाहिँ छु च्वयादिल धाःसा थौं एकदम मेहनत यानाः, मेहनत यानाः आखः ब्वनाः छगू मास्टर पास यानाः छगू जागिर नइ, नासु लेभलया जागिर नइ। तर गुम्ह मेम्हपति चाहिँ गुम्ह चाहिँ आखः ब्वने फइ मखु, व एसएलसी फेल जुइ। व चाहिँ छु धाःसा फताहा मन्त्रीतय्‌गु वा नेतातय्‌गु ल्हातय् कयाः वं दुनियाँभर चाहिँ ठेक्का पट्टा कयाच्वनी, वया जीवन चाहिँ साहस एकदम चाहिँ अथे लग्जरियस चाहिँ जुयाच्वनी। समाजं नं वयात चाहिँ हनाबना तइ। तर गुम्हं मेहनत यानाः, गुम्हं मास्टर पास यानाः, गुम्हय्‌सियां छगू नासु थें याःगु लेभलय् जागिर नयाच्वनी, वया जीवन नं चाहिँ साहस धौधौ जुयाः न्ह्यानाच्वनी, वयात समाजं नं प्रतिष्ठित रूपमा चाहिँ काइ मखु। व कथं चाहिँ वय्‌कलं चाहिँ थ्व अःकथं न्ह्यानाच्वंगु ई धकाः कयाच्वंगु दु। तसकं हे थौंकन्हय् जुयाच्वंगु पति गु चाहिँ घटना खः या व स्थिति खः, उकी चाहिँ वय्‌कलं एकदम यथार्थ रूपमा चित्रण ब्यूगु दु, व चाहिँ यःताल। अथे वनाः अधिकार धकाः चाहिँ छपु बाखं दु। व बाखं नं चाहिँ यःताल, छाय्‌धाःसा थौंकन्हय् हरेक क्षेत्रय् पार्टीगत रूपं दुजः जुल धाःसा या अझ नेतात नाप चाहिँ एकदम एट्याचमेन्ट जुल धाःसा तक झीसं छुं याये खनीगु, छुं चाहिँ जुइगु, मखुसा चाहिँ साहस छुं हे ज्या मजुइगु, जुइमाःगु ज्या नं मजुइगु अवस्था थौंकन्हय् वयाच्वंगु दु। वयात वय्‌कलं चाहिँ छु धाःसा छगू थ्व अधिकार बाखनय् यदि झी म्वायेगु पति खःसा, जीवन न्ह्याकेगु पति खःसा, छगू पार्टीया मेम्बर जुइमाःगु थें ताःगु पति कथं चाहिँ वय्‌कलं च्वयादीगु दु। अथे वनाः मेगु चाहिँ बाखं दु, मिखां मखंम्ह कानुन। मिखां मखंम्ह कानुनय् छगू प्रहरी प्रशासन नं पंगु, न्याय प्रशासन नं पंगु, छाय्‌धाःसा खुया हःगु चाहिँ अपराध कथं चाहिँ ज्वना यंकी, ज्वना यंकाः वयात चाहिँ जेलय् कुनेत स्वइबलय् अन चाहिँ ल्हाः निपाः मरु। ल्हाः निपाः मरुम्हय्‌सित चाहिँ खु धकाः चाहिँ खुया ज्वना यंगु पुलिस जुल। अन चाहिँ व कु धकाः धाइम्ह पति चाहिँ गुम्ह जज खः, मखु ला, न्यायाधीश खः, व नं चाहिँ व मिखा मरुम्ह चाहिँ कां थें जुयाः चाहिँ थौंकन्हय् जुयाच्वंगु दु। व कथं चाहिँ छु धाःसा थ्व न्याय प्रशासन नं या प्रहरी प्रशासन नं थुलि पंगु, थुलि चाहिँ विसंगति धकाः धइगु पति, विकृति धकाः धइगु पति थुकी कयाब्यूगु दु। अन दकलय् मध्ये अझ मेगु कथं चाहिँ वय्‌कलं चाहिँ थ्व छपु बाखं च्वयादीगु दु। थौंकन्हय् झीसं चाहिँ छु धाःसा न्हापा न्हापा झी पूर्वजतय्‌सं जग्गा चाहिँ न्यानातःगु दइ। थौंकन्हय् व छगू एक आना जग्गा मिलके लाखौं लाख वः। अले किसानतय्‌सं नं चाहिँ सुरु छ्यन बिल, व जग्गा मिल। जग्गा मियाः यक्व ध्यबा वल। सुरुइ ला चाहिँ छु धाःसा छेँ दन। अले का छाय् ज्या याये माल धकाः चाहिँ छु धाःसा ज्याजीम्हय्‌सिनं चाहिँ नल। तर लिपा चाहिँ ध्यबा ला, ध्यबाया भ्यालु, ध्यबा कम जुजुं वन। अले लिपा दक्वं न्यानाः नयेमाल। ध्यबा नं चाहिँ भ्यालु नं कम जुजुं वन, ध्यबा नं म्हति जुजुं वन। वंबलय् दक्वं न्यानाः नयेमाःबलय् थ्व चाहिँ जग्गा मियाः चाहिँ गु चाहिँ ज्या यानागु पति खः, व चाहिँ तसकं हे गल्ती खः धकाः पस्ताय् चायाच्वनीगु अवस्था वय्‌कलं थुकी चाहिँ च्वयादीगु दु। जिं स्वयेबलय् थ्व नं चाहिँ थौंकन्हय् गु जुयाच्वंगु पति खः। झीके दु जग्गा, झीके दु छेँ, ध्यबा अप्वः वल धकाः गु झीसं मियाः थःगु जीवन हनाच्वनी, व चाहिँ छगू कथं ठीक मखु धकाः धइगु पति खँ चाहिँ वय्‌कलं थ्व चाहिँ थ्व पश्चातापय् चाहिँ वय्‌कलं व्यक्त यानादीगु दु। अथे वनाः छपु मेगु बाखं दःयःगु बाखं धकाः धइगु हाकुगु पति कोट खः। खला हाकुगु कोट धाये सतं हे चाहिँ हाकु हे जूनि। मखु ला, उकी चाहिँ छु धाःसा छम्ह वकिल चाहिँ मनू, वया पासा बांलाक हे म्हस्यूम्ह पति पासा जुयाच्वनी। तर चाहिँ छु धाःसा जब अदालतय् केस जुइ, अदालतय् केस जुइसातं वकिलं चाहिँ वइत म्हमस्यूगु पहः यानाबी, छाय् धकाः धाइबलय् थ्व हाकुगु कोटं यानाः जिं छन्त म्हमसिल धकाः धाइबी। अय्‌बलय् थ्व धकाः धइगु मतलब चाहिँ छु धाःसा हाकुगु कोट तिसातं हे तुयुइत हाकु यायेगु, हाकुइत तुयु यायेगु, मखु ला, ह्याउँगुइत वाउँगु यायेगु, वाउँगुइत ह्याउँगु याइपिं धकाः धइगु छगू व्यंग्य उकी चाहिँ बियातःगु दु। थ्व कथं वय्‌कःया थ्व गु चाहिँ जलय् जि धकाः धइगु दुगु बाखं दु। व बाखं व्यंग्यमय नं जू। अले छगू थ्व थौंकन्हय् चाहिँ गु यथार्थ स्थितित वय्‌कलं गु क्यनादिल, चित्रण यानादिल, व छगू कथं समसामयिक नं जू। वास्तवय् चिबाखं धकाः धइगु हे नं वास्तवय् चाहिँ छु धाःसा समसामयिक जुइमाःगु विषय खः। बाखं स्वयाः नं चिबाखं अझ समसामयिक जुइमाः। व कथं नं थ्व चाहिँ चिबाखं चाहिँ सफल हे जिं ताय्‌का। तर छगू खँ चाहिँ छु धाःसा चिबाखनय् दकलय् मूल मेन चाहिँ विशेषता कथं काइगु पति गु तत्त्व खः, प्रतीकात्मक रूपं वा चाहिँ बिम्बात्मक रूपं व चाहिँ वय्‌कलं चाहिँ भचा थुकी चाहिँ प्रयोग याःगु भतिचा चाहिँ नुगलय् भचा नुगः स्यानादी थें च्वं। मेगु ला चाहिँ जिं स्वयेबलय् तसकं हे यःगु पति बाखं सफू मध्ये छगू चाहिँ थ्व नं जिं ताय्‌का। थुलि धयाः जिं थःगु पति खँ चाहिँ क्वचाय्‌के। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना समीक्षक भाजु पूर्ण ताम्राकारजुयात। गु सफुती दुगु 47पु बाखंया विषयस वय्कलं बचाहाकलं न्ह्यब्वयादीगु दु। छिकपिन्त नं आः बाखं ब्वनेत चाहिँ अःपुइ वा इच्छा अझ नं जागृत जुइ धकाः चाहिँ भलसा कयाच्वना। अले गु बाखं चाहिँ याकनं ब्वनेगु खः, गु बाखं चाहिँ लिपा ब्वनेगु खः धकाः नं छिकपिन्सं ल्ययादी धुंकूगु जुइमा। आः यक्व जिं खँ मधासे थौंयागु झी मू पाहांपाखें वय्कःया नुगः खँ न्यनेगु ज्यापाखे वनेगु जुइ। झी थौंया मू पाहां भाजु जुयादी वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानपाखें चाहिँ आः वय्कःया हे नुगः खँ बचाहाकलं न्यनेगु जुइ। वय्कःयात थन न्ह्यःने ब्वनाच्वना। हे, थौंयागु थ्व श्याम आशाजुयागु चिबाखं जलय् जुइयागु चिठी चिखि फ्यनेगु ज्या। मेबलय् मेबलय् स्वयाः थौं चिखि फ्यांव चाहिँ असाध्य न्ह्याइपुसे च्वना। मेबलय् मेबलय् भ्वंथू जक फ्यनेगु मखु ला, गबलें गबलें कापः जक उलेगु। थौं चाहिँ पुलांगु म्ह्यँचाय् तयाः धात्थें चिखि साय्‌क फ्यंबलय् व बानी मरुगु ज्या निंतिं न्हाचः स्वयादिल नि, चिखि बांलाक छकलं तुं मवः। छु याये, थ्व आधुनिकताय् हो, झीगु संस्कृतिके भतिचा किचलं दःगु छगू प्रतीक नं खः ला धायेथें च्वं। थ्व थौं मुंज्याया नायःजुयागु ज्याभाला कयादीम्ह याताजःया नं नायः सौरभ शाक्यजु। अले अथें थें तुं झी साफू पिकायेगु ज्याखँय् नं तसकं ग्वाहालि यानादीम्ह, अले याताजःया नं छम्ह मुख्यम्ह हामा, झी विमल ताम्राकारजु, अले मेम्ह ताम्राकारजु, थौंयागु थ्व साफूयागु विषययात कयाः झीसं ध्वामथू जूसां भतिचा ध्वा थुकेगुली तिबः बियादिल। थ्व सफू स्वयां वय्‌कलं धाःगु गुलि पाय्‌छि जू मजू, वय्‌कलं धाःगु खँयात कयाः झीसं अकं छुं नुगलय् स्वचाके माः धाःगु विषय, थ्व सफू स्वयादियानि छिकपिन्सं चाहिँ क्वःछिना हयादी। अथे थें तुं झी पुष्पराज राजकर्णिकार नं झाइ धाःगु खँ दु ज्या निंतिं वय्‌कः मझःनि। वय्‌कः मझःसां न्हापा हे भतिचा वय्‌कःयात नं सुभाय् देछानाच्वने। अले मेगु थौंयागु सभा झझढाकेया निंतिं झी थन गुलि नं मुंगः च्वंपुं च्वमि पासापुं न्हापांनिसें हे मच्वसां तबि ब्वनेगुली ब्वति काये जुयाच्वंपुं पासापुं नं थौं यक्व दः। फुक्कसियां चाहिँ छकः सुभाय्। शकुन्तला मय्‌जुं धायेधुन थें तुं जिगु नुगः खँ स्वयाः नं थौं श्याम आशाजुयागु विषययात कयाः सफूयागु विषय जूगु ज्या निंतिं नुगः खँ चाहिँ खःला, नुगः खँ हे खः। वय्‌कःयात स्वयाः, वय्‌कःया सफू स्वयाः जिगु नुगलय् छु वल खः, व थौं झी मुंगः च्वंयागु उकिया लिच्वःकथं छु नुगलय् खँ वल खः, नुगः खँ हे प्वंकेगु खः। तर उकी छु धाःसा थौं चाहिँ थौं हे पहयागु चाहिँ खँ मदये फः। थुके अथे जूगु ज्या निंतिं धात्थेंगु नुगः खँ पिहां वइ ला मवइ ला छकः स्वयादिसँ। भतिचा थौं पुष्पराज वय्‌कः मझःनि थें च्वं, अथे जूगुलिं भतिचा खँ वांसां तबि नं छिकपिन्सं दिक्क चाइ मखु ला। छाय्‌धाःसा थ्व यक्व दत थ्व, थथे दँ खाना हे मखांगु। व छु याये, छु याये जुयाच्वन। झी पासापिनि नं जुइतिनि। छपु चिबाखं ब्वंदिसँ धाइ, याकः मेगु नं ब्वने ला धाये थें तुं। व तसकं माःगु नं चिज खः। थौं मुख्य साफू गु चाहिँ श्याम आशाजुं झीत लःल्हानादिल। उकिं वय्‌कलं थुकी चिबाखं जक धयादीगुलिं न्हाचः पूर्ण ताम्राकारजुं नं भतिचा खँ न्हिथं दये धुंकल। धात्थें झीसं चाहिँ थ्व न्यतांक च्वइपिसं नं चिबाखं जक च्वयेबलय् चिबाखंयागु थःगु त्वः, थःगुपन छु खः त? व पनया थः त्वः धायेगु दत धाःसा थ्व चिबाखं च्वयाः जक च्वयामिसित नं लुधानिगु जुयाच्वन। ब्वनीपिनि नं अथवा जिं थ्व ताहाकःगु बाखं ब्वनेगु मखु, चिबाखं ब्वनेगु जुया निंतिं न्हाचः पूर्ण ताम्राकारजुं नं धयादिल, थ्व नां हे चिबाखं जूगुलिं थ्व च्याच्यारांगु जुइ। च्याच्यारांगु जुया निंतिं उकिं वइगु खँ नं च्यारांगु हे जुइ धायेगु झी ब्वमिपिनि नं छगू चाहिँ साफू ब्वने हायेबलय् न्हापालाक हे झीगु चाहिँ मनस्थिति अथे वाने यः, अथे वाने यः। तर वय्‌कलं धयादी धुंकल। चिहाकः बाखं जक धाःगु, उकियागु हाकःयागु ल्याखं मखु धाल। मखु धाःसां चिचारांगुया चिचारांगु हे खः नि, व तःरांगुया खः हे मखु धाल। हला? अथे जूगु जुया निंतिं थुकी नं भतिचा झीसं बिचाः याये म्वाः ला धयागु का। झी मतलब थ्व क्वथाय् थौं थय्‌क मिखा ब्वाँय्‌काबलय् थ्व बुरा मिखा जूगुलिं लिने लिने खाने मरु। कम से कम हनेच्वंगु थय्‌क स्वयाबलय् कि झी चाहिँ फुक्क धाये थें छुं छुं च्वये धुंपुं। च्वये मच्वसां थथे च्वया न्यंकेगुलिइ न्ह्याबलें नं भाः काये च्वंपुं। व हे थौं चाहिँ झी मुंगः च्वं थें च्वं। छगः निगः झी किगः ल्ययेबलय् थ्व मिखा मरु जाकि नं वया व मेगु हे का, तर उकियागु नं महत्व दः नि त। फुक्कया आखं हे मरु धायेगु यां मरु नि। मखु ला, नारायणयात जक आखः माल का, झीत यां नये धुंकाः का। व दृष्टिकोणं स्वयेबलय् थ्व स्वंगः आखः चाहिँ श्याम आशाजुपाखें जिं सय्‌का कया का। छगू चि, चि, चिचारांगु। अले बा, बा, अले खँ, चिबाखँ। धायेबलय् वय्‌कलं जितः छु धाये ताना धायेगु छकः मतिइ वानीगु का। चिबाखंके हनेयागु आखंलिसें मखु, लिनेयागु आखंलिसें छकः स्वये हये का। चिबाखं धायेबलय् दकलय् लिना वःगु पति। खँ। झी ख्वपं पिने वन कि खँ जुल, झीथाय् जुल कि खां जुल का, मखु ला। खां हे का, मुख्य खां हे का व। खां हे का जिगु बिचारं। नःसां खां, द्यंसां खां, ज्या याःसां खां, फुर्सद दःसां खां, फुर्सद मरुसां खां, त्वःयागु नं खां, छेँयागु नं खां, देशयागु नं खां, हलिं न्यंक नं खां हे खां का। ताय्‌क स्वयेबलय् थ्व संसारय् खां धाये थें च्वं का थ्व। संसारय् खां, खां बाहेक छुं हे मरु। अथे जूगु जुया निंतिं व खांयागु विषय च्वइपिसं च्वइगु हे जुल, ब्वनीपिसं ब्वनीगु हे जुल। छु ब्वां ले धाःसा खां ब्वां, छु च्वया ले खां च्वया, छु न्यंगा ले खां न्यंगा, छु धया ले खां धया। मखु ला, फुक्क हे खां खां। थ्व खां खां भरे जुयाच्वंगुलिं यानाः पूरा प्रकृतियात त्वःत छ्वयेगु जूसा व अथें प्रकृति जुल, झीगु नियन्त्रणय् मरु। व प्रकृतिखय् च्वंगु झी मनू जुयाः अन छुं यात कि खां पिहां वल का। खां पिहां वल का। गुम्हसिनं नुगः पिकाइ, गुम्हसिनं हावभावं पिकाइ। थ्व खां आः व खाँयात कयाः कि अथे थ्व च्वमि व ब्वमियागु जक थां पिहां वःगु जुया निंतिं श्याम आशाजी च्वमिया रूपय् वय्कः हनादी। झी चिबाखं च्वमिया रूपय् च्वमिपिं नं दी, अले झी न्यनीपिं नं दइ। खाँ न्यंकेगु व खाँ न्यनेगु, थ्व हे निगू प्रक्रियाखय् संसार, संसार धायेगु खाँ, संसार न्ह्याइगु हे थ्व का। खाँ न्यंकेगु न्यनेगु, खाँ न्यंकेगु न्यनेगु। अथे जूगु जुया निंतिं थ्व खाँ, खाँ धायेगु छु धायेबलय् थय्क बिचाः यायेबलय् झीसं थय्क बिचाः याःसातं हे खाँयागु हे बिचाः याइ का। नयेगुसां नखाँ, स्वयेगुसां स्वयागु खाँ बिचाः वल। ज्या यायेगु बिचाः वःसां ज्या यायेगु खाँयागु विषय। खाँ मदय्क झीगु बिचाः नं शून्य हे का। श्याम आशाजुं चिबाखं च्वये हं अथे जिं धायेबलय् भम्चा मयाइ जुल, जिमि नातापरे जू श्याम। मखु ला, वय्कलं सियादी का। श्याम आशाजुं थय्क कलम न्ह्यः कापि हने तइबलय् छु यानाच्वनादिया धाःसा, अँ, बिचाः यानाच्वना। छु यात, चिबाखं च्वयेत। अरे, धौ खः ला मखु ला गथे, छिकपिन्सं स्वः मवया खने। स्वये नं मत्यः। व प्रक्रियाखय् वनीबलय् जिं बिचाः याना धाल कि हे खाँयागु हे बिचाः का, जिगु बिचाः, मेगु बिचाः याइ मखु का। अथे जूगुलिं दकलय् न्हापां श्याम आशाजुं थ्व चिबाखं च्वया निंतिं वय्कलं खाँयागु बिचाः यानादिल। व खाँयागु बिचाः यानादिया निंतिं छु यात धाःसा, वय्कलं खाँ च्वयादिल। नमस्ते। खाँयागु खाँय् बिचाः यानादियानि, व बिचारय् वःगु खाँयात वय्कलं च्वयादिल। खाँयात वय्कलं च्वयादिल। अले वय्कलं च्वयादियादीगु अथित थ्व यये धुंकल। झीसं स्वयाबलय् थुकियागु आखः जक मखु, व खाँ छु धाःगु धकाः झीसं नं बिचाः यानानि। झीसं नं बिचाः याना, छुकियागु बिचाः यात, व हे खाँयागु हे बिचाः यात का। श्याम आशाजुं छु खाँ च्वयादिल त? उकिं नं खाँ वन का। न्हाचः छकः सुरुबलय् शकुन्तला मय्जुं नं धाल, थ्व खाँ च्वया हने तये धुंकानि, न्यंके धुंकानि, ब्वने धुंकानि यदि प्रगतिवादी खाँ खःसा, प्रगतिवादीयागु थौं चाहिँ व्याख्या जिं याये नं मचाये, दकलय् बांलाक याये सःम्ह झी मदुम्ह माणिकलाल श्रेष्ठजु खः, वय्कः मदिल। प्रगतिवादयागु एकदम व्याख्या याये सःम्ह साहित्यखय् दुथ्याः। वय्कलं प्रगतिवादी बिचारयां, प्रगतिवादी खाँवं, प्रगतिवादीं च्वःगु खःसा, झीसं थ्व स्वयां नं झीगु मन मस्तिष्कय् नं व हे प्रगतिवादीयागु इन्जेक्सन दुहां वनेमाः का। नत्र वय्कलं छगू धयादी, झीसं मेगु थुल कि व नं पाय्छि मजुल। झीसं थुइका थें तुं थ्व ब्वनेयागु महत्व नि। झीसं थुइका थें तुं, अँ खः का, फलानाम्हेसिनं एकदम बांलाःगु पति प्रगतिवादी च्वयादिल का, च्वयादिल का। तसकं हे बांलाक च्वयागु खः, वय्कःया निंतिं तसकं हे पर्र ल्हाःपाः वःगु खःसा, वय्कः मञ्चं क्वहां वःबलय्, अहो का, छितः धन्यवाद का, एकदम बांलाक प्रगतिवादी च्वयादिल धकाः ल्हाः छकः मिले याइ। समय नं सिधल कि सिधल का। मखु ला? अथे जुल धाःसा व खाँयागु चाहिँ विचार वल, विचार अनुसार च्वयाबिल, च्वःगु अनुसार ब्वने धुन, ब्वाउँगु अनुसार खः धाये धुन। तर साहित्यं जीवनयात यदि तिबः ब्यूगु खःसा, व ब्वने धुंकयागु थःगु जीवनय् छुं गं ला कायेगु त? छुं गं ला कायेगु त? व ङला कयाः थःगु जीवनय् ज्या ख्यले मफुत धाःसा, अले पुलांगु छगू उक्ति दनि नि, धापू, साहित्य साहित्यया निंतिं। साहित्य साहित्यया निंतिं जूवन का। अले न्ह्याक्व हे प्रगतिवादी खःसां मखुसां साहित्य साहित्यया निंतिं हे जुल कि उकिं चाहिँ झीत उपयोगी मबिल। व उपयोगिता काये फत, ब्यये फत धाःसा साहित्यया प्रयोजन जुल, च्वमिसियात नं पुण्य लाइगु जुल, झी ब्वांपिन्त नं धर्म लाइगु जुल। मखु, व मतल धाःसा त साहित्य छगू साहित्य धुकू थाने थें जक जुइ। धुकू अन जक दुने तायेत्यं छु याये? व मनसां छुं नये फुइ, सितिवान नि। अथे थें तुं थ्व साफू विमोचन जुइबलय् लिपा वय्कलं न्हाचः पूर्ण ताम्राकारजुं छकूचा धाये धुंकल, सायद पुष्पराज राजकर्णिकारजुं नं धयादी तिनि। अहो, श्यामजीं चाहिँ थ्व जलय् च्वंगु जि धाःगु साफू पिकयादिया, नेपाल भाषाया चिबाखंया धुकू जाय्कादिल। अझ धुकुयां झी विमलजीया छेँय् स्वःवन धाःसा तयां तये थाय् मरु का। छ्यलिइ नं साफू धुकू, द्यनीथाय् नं साफू धुकू, वय्कःया नयेगु भान्साय् नं साफू धुकू का। व धुकू तयां छु याये? धुकू जाय्कादिल धकाः झीसं चाहिँ स्वम्ह क्वखाय्कां छु याये, खाता क्वखाय्कां छु याये? व प्रयोजन मवल धाःसा, व प्रयोजन वया निंतिं नि व नं भिंगु लाय् यंकेत प्रयोग जूसा प्रगतिवाद जुल। मभिंगु खँ झीथाय् यंकेगु जुल धाःसा अगतिवाद जुल। थ्व अंग्रेजी साहित्य, हिन्दी साहित्य, थ्व जासुसी उपन्यासत यक्व च्वइगु दु नि। व साफू, साफू धाय्सातं गुं गुं साफू ब्वंकं चाहिँ झीथाय् डनत, डाकात, मखु ला, व जासुसी खँय् गय् याइगु दु नि, व फुक्क खुल थिक काइगु ज्या याना का। अले झीथाय् चाहिँ खु वये महसां, स्याये महसां, डाका मारे याःसां, गय् थः बचय् जुयाः स्यये मदय्क स्यायेगु, स्यये मदय्क दायेगु, स्यये मदय्क ख्वयेगु। अझ उपाय स्यनीगु नं उपन्यास दायेच्वना का। उकथं ब्वंकं सय्क काल धाःसा हे व प्रगति मजुल नि, अगति जुल नि समाजया निंतिं। अले अथे जुल धाःसा अगतिवादी साहित्य नं पिहां वइ। अगतिवादी साहित्य नं पिहां वइ। तर प्रगतिवादी साहित्ययात झीसं ज्या ख्यलेगु खःसा थ्व खँयात कयाः च्वमि बिचाः याइ, च्वइ, व हे खँ ब्वमितय् हने तइ, ब्वमितय्सं व हे खँ ब्वनी। ब्वने धुंकाः थःम्हं चाहिँ उकित नुगलय् दुथ्यंकी व हे खँयात। अले व अनुसार चाहिँ व्यवहारय् छ्यला यंकी। अथे जुइबलय् साहित्ययागु खँ चाहिँ झीत ज्यालके जूवनी। अथवा खँया विषय आपाः गन तक न्याये मखुत का। अब खँ मखु ला, थ्व दकलय् लिपायागु स्वंगः आखःयागु, छगः आखःयागु खँ जुल का। अकिं हने तयेगु मेगु आखः। खँया हने, हने तयेगु अथवा खँया हने, जि खपय् जूगुलिं खँ धया न त खँ धाये माःगु छिकपिन्त मखु ला। खँ जुल। व खँ चाहिँ च्वइपिन्सं चिंगः, थन चिंगः धायेगु खिपतं च्वयेगु हे खः। पुलांगु भाषा धायेगु खःसा थ्व साहित्ययागु छन्दशास्त्र मखु ला। छन्दशास्त्रयागु आधारय् रस सिद्धान्तयागु आधारय् व खँयात चिङं च्वःगु खँ ल्हाल धाःसा चिनाखँ जुल। उकियात मेगु भाषां झीसं कविता धकाः धायेच्वं। खँया खँ हे खः। उकियात चिङं खँ ल्हाइगु जूसा चिनाखँ जुल। व हे खँ रत्नध्वज जोशीया पालाय् तक हे निबन्ध हे धाइगु। लिपा झी अप्वः नेवाःत जूगु जुया निंतिं उकियात चिनाखँ धायेगु मजिल, मखु, निबन्ध धायेगु मजिल, उकियात चाहिँ हनाखँ धायेगु ला, मखु ला। व खँयात हङं हल ल्हाल धाःसा स्वांमा हाने थें तुं। छकू खँ जुल हानं मेगु खँ जुल हानं मेगु खँ जुल हानं। अथे हङं यंकूगु जुल धाःसा हनाखँ। अथे हानेगु चाहिँ निबन्ध हे जुयाच्वन। खँ खँ हे खः। उकियात मचिसें हं जक यंकेगु खँ ल्हाःसा हनाखँ जुल। आः वल बाखं, बाखं मखु ला। खँ ला खँ हे खः, उकिया हनेच्वंगु आखः बा वल का। अथे जूगुलिं बाखं जुल का। अब बाया अर्थ छु ला? मखु ला। अथवा बाया अर्थ थूसा झीसं चिबाखं, तःबाखं, ततःबाखं चाहिँ अले खँ थ्यः वइ थें च्वं का। थ्व बा धायेगु शब्द छु धकाः धायेबलय् झी इन्द्र मालीजुं मुंकादीगु खः नेपाल भाषाय् खँग्वः धुकू धकाः मखु ला। छगू चाहिँ बा मिजंमिसा छुट्याइगु बा जुल, हला। मिजंमिसा छुट्याइगु बा जुल। अले मेगु बा चाहिँ बच्छियात बा धइगु जुयाच्वन। मखु ला, बागः, छगःखय् बच्छि जुल कि बागः, छमनाखय् बच्छि जुल कि बामना। मखु ला, तःरिम्ह हाइट गाःम्ह जूसा छमां तुं जुल। तःरिम्ह हाइट मखा, पूर्ण ताम्राकारजी माफ यानादिसँ। नत्र अय्‌सा हे बागः धाइगु जुल। बच्छि पूमवंगु। पूमवंगु खँ जुल कि बाखं जुल। पूमवंगु खँ जुल कि बाखं जुल, मखु ला। पूवंगु खँ छु ले धायेबलय् थौंकन्हय्‌या भाषां, साहित्यिक भाषां उपन्यासत पूवंगु खँ धइगु जुयाच्वन। उकिं सुरुनिसें छु धायेमाक्व, धायेमाक्व झी ब्वंमिपिन्त चाहिँ कल्पना यायेगु थाय् बी मखु का। व हे नकतिनि धाये थें छगू जासुसी बाखं बाहेक चाहिँ, उपन्यास बाहेक मेगुलिं चाहिँ धायेमाःगु धाये यंकी, झीत छर्लंग जुइ पूवंगु जुल का। बाखं जुइबलय् च्वमिं चाहिँ पूरायां धाइ मखु जुयाच्वन का, बच्छि जक धाइगु का। बच्छि खँ चाहिँ झी थःम्हं हे थुइके माः। अथे जूगुलिं बाखं उपन्यास थें व ताःहाइगु मखुत, छाय्‌धाःसा व पूवंगु खँ मखु, बच्छि जक खँ जूगु जुया निंतिं बाखं जुल। हाकनं सवाल वल, नकतिनि धाःथें तुं पूर्ण ताम्राकारजुं नं धयादिल, व बाखं नं हाकःया हिसाबं स्वयेगु ला, मेगु किसिमं हिसाब कायेगु ला? उकिं नं हाकनं चिबाखं धायेबलय् बामना स्वयाः नं चकंछि वल। मखु ला, बाखं जक मखु, चकंछि खँ वल। उकियात चाहिँ चिबाखं धाइगु खः ला? थ्व हिसाबं स्वया यंकेबलय् चिबाखंयागु छगू आधार थुइकाः थें वल धाये थें च्वं। अथे जूगुलिं चिबाखं ब्वनेबलय् न्हाचःगु श्याम आशाजुं थौं थ्व चिखि उलय् जूगु साफुखय् च्वंगु छपु न्यंकादिल नि त, मखु ला। व स्वयेबलय् अझ थय्‌क स्वयेबलय् चकंछि नं मरु थें च्वं व। हाकःयागु हिसाबं, खँयागु हिसाबं नं मरु। गुलि झी उपन्यासय् खँ द्वद्वं, भखारिं वा क्वकः थें क्वकाय् जीगु पति खः। थुकिया मत नि त। मरु जुजुया निंतिं चिबाखं थ्व गु धायेच्वंगु खः, उकियात चाहिँ झीसं गु किसिमं थुइक कायेगु खः। थुइक कायेगु खः। वय्‌कःया बाखंत थ्व थौं विमोचन जूपतियां बांलाक स्वये मलानि, वय्‌कःया न्हापा न्हापाया बाखंत स्वयेबलय् जितः निं का मेपिं नं गय् स्यनीगु खः। चिबाखं धायेगु थ्व हे का सही छाप तयेत ल्हाः पनिचा भतिचा लिचिलि लिचिलि जुयाच्वना का। छाय् धाःसा गद्य कविता व चिबाखंके, गुं गुं चिबाखंके भ्याः हे फरक मरु का। श्यामजी, तंचाय् दयेमते खला। छिगु चाहिँ थुकी थौं पिहां वःगुलिं हे नं थ्व दकलय् न्हापां हे चिबाखं दनि, मखु ला? थ्व सत्ताया मिखाय् धाःगु दकलय् न्हापां पिहां वःगु। थौंकन्हय् आधुनिक गद्य कविता धाःगु चाहिँ स्वाये यंकल धाःसा थ्व सत्ताया मिखाय् धाःगु चाहिँ व हे गद्य कविताया छकू टुक्रा जक थन ल्हाये वःगु ला धाःथें च्वनी का। थज्याःगु किसिमयागु नं न्हूपहयागु चिबाखं दयाच्वना का, दयाच्वना का धकाः सीकेत थुकिं चाहिँ छगू ज्या ब्वयु का। उकियागु अर्थ थःगु भाव अभिव्यक्ति याये धुनेवं नं उकियात चाहिँ झीसं छुं नां ब्यूसां जिल धायेथें च्वं वल का। चिबाखं सा चिबाखं, गद्य कविताया छगू टुक्रा सा टुक्रा। व चिबाखं स्वयेबलय् उकात नं झीसं धाये ज्यू ला धायेथें च्वं का। अथे थें तुं मेगु छगू अकं बाखंत ब्वं यंकेबलय् थ्व गु ला धाःसा, थ्व तज्याःगु जीवन धाःगु का, थ्व पेज 9 खय् का। व छकः थय्‌क ब्वंदिसँ। छम्ह दार्शनिकं खँ ल्हाइबलय् वया म्हुतुं छु पिहां वइगु खः, व खँ जक थन जूथें च्वन का। अझ वयात हे झीसं चिबाखं धायेगु ला, चिबाखं धायेगु ला। झीत श्याम आशाजुं झीत छगू हाथ्या बियादिल। वय्‌कलं जिं चिबाखं च्वया धकाः च्वयादिल। तर झीसं चिबाखं गुयात, गन वयात थुइक काये धायेबलय् चाहिँ वय्‌कलं थीथी किसिमयागु पहया बाखंत हानं तयातयाः झीत छगू चाहिँ हाथ्या बियादिल। झीत छु धाल धाःसा ब्वनीपिनिया निंतिं आखिर साखः नयेगु साखः हे खः नि, मखु ला? ज्यू। साखः नयाः पालु ला कि झीत मजिल का। साखः जुल कि चाकु यंकात का। आः व साखः झी साखलाया रूपय् थब्यु, मखु ला? झीत चाहिँ चकलेटया रूपय् थब्यु, लालिपपया विषय जुरुपं थजु, झी नइपिन्त चाकु ला कि गात का। व दृष्टिकोणं स्वयेबलय् थ्व चिबाखं खः मखु, गथे खः धाये झीत व चिन्ता मत का। व जुइबलय् झी चाहिँ याउँक न्ह्यः वल का। मखु, व खँ जक मखु, उकियागु चाहिँ विधाया नं हिसाबं झीसं स्वयेबलय् श्याम आशाजुं थ्व चिबाखं धयादिल, गु थुकियां बाखं हे मरु थें च्वं। खालि वय्‌कलं धयादीगु छकूचा थ्व दार्शनिकतय्‌सं ठ्याक्क धाइगु खँ छकू निकः च्वं। थय्‌क स्वयेबलय् गद्य कविताया छगू टुक्रा जक जिं ब्वां थें च्वं, थुकी बाखं ग्व धकाः धाइबलय् उके भतिचा झी न्ह्यः मवये यः का। तर न्हाचः ताम्राकारजुं धयादिल, अप्वयं प्रतीक व व्यंग्य, प्रतीक व व्यंग्य चिहाकं खँ ल्हां उकी झीगु परम्परा अनुसारयागु कथानक दयेमाः, पात्र दयेमाः, उकियागु चाहिँ संवाद, डायलग दयेमाः, उकी घटना दयेमाः धायेगु गु न्हापायागु चाहिँ छगू बाखंयागु, बाखं खः धायेगु दापू खः। व दापू मवानेगु जुल धाःसा, दापू मवानेगु जुल धाःसा, लिपा जितः मू बाखं याइ मखुत जितः। जि लिपा थ्व यन्दाइत यात धाःसा थथे ताःहाकः खँ ल्हायेगु व जिं जाना जान यं स्वां हुँ ना। लिपा याइ मखुत। अथे जूगुया निंतिं थ्व खँ झीसं चाहिँ मेपिन्त चिन्ता माः मखु, झी साहित्य ब्वनिपुं च्वइपिन्त माः जुया निंतिं थौंकन्हय् चिबाखं जक हने वयाच्वंगुलिं भतिचा झीसं बिचाः यायेमाः धायेगु खँ का। थ्व चाहिँ खँ अन्त या, तर मुख्य खँ छु धाःसा न्हाचः नं धयादिल, वय्कःयागु छगू गुण छु धाःसा पूरा कल्पना मखु थें झीथाय् जुयाच्वंगु राजनीतिक, आर्थिक, सामाजिक उकियात चाहिँ चिचाहाकलं व्यंग्य नकेगुली वय्कःयागु शिल्प खः। व शिल्पं झी ब्वनीपिन्त नं चाकुक माकुक थुइक कायेगु छगू चाहिँ ह्वःताः चुलागु दः धायेगु। थ्व ह्वःताः चुलाका दीगुलिं वय्कः चाहिँ सुभाय् बिया, वानेका। ग्वसाः खलःया ब्वनाकथं थौंयागु थुगु ज्याझ्वःयात सभ्य भव्य दयेकादीगु निंतिं थन झायादिया थःगु मुवंगु ई बियादीगु थन न्ह्यःने च्वनाः थःगु नुगः खँ तयादीगु निंतिं झी हनेबहःम्ह वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानजुयात दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना नापं ग्वसाः खलःयापाखें आभार नं व्यक्त यानाच्वना। वय्कः छम्ह ज्ञानया धुकू हे खः झी ख्वप देय्‌या। वय्कः ताःई लिपा चाहिँ थथे भौतिक उपस्थितिके चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु जुयाः चाहिँ थःके दुगु नुगः दुनेया खँ ब्याकेगु झ्वलय् चाहिँ भतिचा ताःहाकः जूगु खः। तर थज्याःगु ई चाहिँ न्ह्याबलें न्ह्याबलें वइ नं मखु। वय्कःपिनिगु पति खँ चाहिँ झीसं न्यने दइगु उ ह्वःताः चाहिँ चूलाइ ला मलाइ ला धइगु छगू समस्या नं दु। तर गुलि नं खँ दु, वय्कलं धयादीगु दु, व चाहिँ यक्व हे मुवंगु खँ जुल। तर छगू हे इलय् चाहिँ छगू हे थासय् चाहिँ निगू स्वंगू ज्याझ्वः न्ह्याके माःगु जुयाः चाहिँ वय्कःया खँ झीसं चाहिँ बचाहाकलं न्ह्यब्वये माःगु जुल। व हे जुयाः चाहिँ गु झीसं थ्व वय्कःयात निकःसकः भ्वं बियागु छिकपिन्सं खना हे दिल। उकिया निंतिं चाहिँ दुनुगलंनिसें चाहिँ हाकनं ग्वसाः खलःपाखें वय्कःयाके क्षमा नं फ्वनाच्वना। अले भतिचा सुख मरु खःसा चाहिँ हाकनं छकः क्षमा फ्वनाच्वना चाहिँ। आः झीगु थ्व न्हापांगु ब्वयागु ज्याझ्वः क्वचायेत्यंगु दु। मेगु ब्व धइगु गु याताजःपाखें गु चिबाखं ब्वनेगु ज्याझ्वः दु। थीथी थाय्‌या साहित्यकार भाजुपिन्सं, साहित्यकार भाजु मय्जुपिन्सं चाहिँ थःगु चिबाखं चाहिँ छुं ई न्ह्यः थन याताजःया सकसिया चाहिँ ग्वसाः खलःया ल्हातय् चाहिँ थ्यंकादीगु खः। व हे बाखं आः पलख ई लिपा चाहिँ ब्वनेगु जुइ। अले झीगु ज्याझ्वः सञ्चालन जुयाच्वंगु इलय् मू पाहांपाखें न्वचु बियाच्वनेगु झ्वलय् चाहिँ झी समीक्षक भाजु पुष्पराज राजकर्णिकार नं थन झायादी धुंकूगु दु। वय्कःयात नं ग्वसाः खलःपाखें लसकुस यानाच्वना। गु छुं ई न्ह्यः याताजः साहित्य दबूपाखें चाहिँ बाखंत, चिबाखंत मुनेगु ज्याझ्वः जूगु खः। उगु ज्याझ्वःपाखें चाहिँ 31पु चिबाखंत थन मुंगु दु, संकलन जूगु दु। अले 31पु चिबाखं च्वमिपिनिगु नां चाहिँ थ्व ख्वलाय् दुने दुगु जुल। आः थ्व धुंकाः चाहिँ थ्व नां ल्ययाः थुकिपाखें वइगु नांपाखें चाहिँ ब्वनीपिनिगु चिबाखं च्वमिपिन्सं चाहिँ बाखं थःथःगु बाखं चाहिँ वाचन याइगु जुइ। उकिं न्ह्यः चाहिँ थौंयागु गु जलय् जि धाःगु सफूया च्वमि भाजु जुयादी श्याम आशाजुपाखें दकलय् न्हापांगु चिबाखं वाचन यानादी। व धुंकाः वय्कलं हे मेम्ह छम्ह चिबाखं ब्वमि च्वमिया नां वाचन याये धुंकाः चाहिँ वय्कः थन झायाः थःथःगु बाखं ब्वनादी। मेगु झी निक्वःगु ज्याझ्वः आः न्ह्यायेत्यंगु दु। न्हापांगु ज्याझ्वः क्वचाःगु जिं थःम्हं हे घोषणा यानाच्वना। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंयागु चपाःछेँया ज्याझ्वःस छिपिं चपाःछेँय् च्वनाः खँल्हाबल्हा मयासें पिने वनाः याताजः नेपाल भाषा साहित्य दबूपाखें जूगु ज्याझ्वःखे वनागु जुल। अन न्ह्याःगु हे लु चाहिँ न्ह्यब्वयागु जुल। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं छितः स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां नाप खँल्हाबल्हा यायेगु निंतिं जि चपाःछेँय् वयेगु हे जुइ। मेगु वाः तक निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। भातगं टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।